सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में शिवसेना, एनसीपी, कांग्रेस के सरकार बने के रास्ता लगभग साफ हो चुका है। कल एनसीपी नेता शरद पवार कांग्रेस के नेता सोनिया गांधी से मिलतन, एकर बाद रास्ता एकदम से साफ हो जात। न्यूनतम साझा कार्यक्रम के तहत सरकार में तीनों दल के नेता शामिल होतन। 5 बच्छर तक शिवसेना के मुख्यमंत्री रहतन। मंत्री पर अभी विवाद चल रहा है। एगो अनुमान मुताबिक 14-14 मंत्री शिवसेना, एनसीपी और कांग्रेस से बनावे के प्रस्ताव है। एगो दोसर का अनुमान है कि शिवसेना के 16 मंत्री, एनसीपी के 14 मंत्री और कांग्रेस के 12 मंत्री सरकार में शामिल होता। अयोध्या में राम मंदिर ट्रस्ट के नाम पर अपने में साधु संत रगड़ा झगड़ा कर रहलन है, जे नीमन बात न है। संसद के शीतकालीन सत्र से पहले लोकसभा अध्यक्ष ओम बिरला बुलौलन सर्वदलीय बैठक। संसद के शीतकालीन सत्र में नागरिक संशोधन बिल ला सके है सरकार। केरल में आज से खुलल सबरीमाला मंदिर के दरवाजा। ई मंदिर 20 जनवरी तक खुला रहा। मंदिर में महिला प्रवेश पर हो सका है वाद विवाद। जयपुर के सांभर झील के आसपास 10,000 प्रवासी पक्षी मर गए। सुप्रीम कोर्ट ई मामला में सरकार के तलब कैलका है। थार मरुभूमि में भारत के सेना के 40,000 जवान दिन रात युद्ध के अभ्यास कर रहलन है। इटली के वेनिस शहर में भारी बारिश से चारों पटी तबाही मचल है। पटना के कोतवाली में अचानक से आग लग गया। आग में बिहार बोर्ड घोटाला से जुड़ल कागजात जर गेलक है। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री मधु कोड़ा ई बेर विधानसभा के चुनाव न लड़ पौतन, काहे से कि सुप्रीम कोर्ट उनकरा चुनाव लड़े पर 3 साल के बैंड लगैलक है, जकरा में अभी 1 साल बाकी है। कल फल्गु नदी के किनारे फल्गु महोत्सव में शामिल होतन लोकगीत गायिका मालिनी अवस्थी। ई जानकारी सूर सलीला गया के संयोजक राजन सिजुआ देलन है। भारत बांग्लादेश के बीच पहलका टेस्ट के दूसरका दिन भारत 6 विकेट पर 493 रन बनौलक, जकरा में भारत के ओपनर मयंक अग्रवाल ठोकलन अपन दोहरा शतक। उ 243 रन बनौलन, जकरा में 28 चौका और 8 छक्का शामिल है। उ ई दोहरा शतक बना के डॉन ब्रेडमैन के रिकॉर्ड तोड़लन। डॉन ब्रेडमैन अपन दोसरका दोहरा शतक 14 पारी में बनौलन हल, जबकि मयंक अग्रवाल अपन दूसरका दोहरा शतक टेस्ट के 13वां पारी में बनौलन। भारत के तरफ से लगतरिए 4 टेस्ट में दोहरा शतक बनावल गए है, ये भी एगो रिकॉर्ड है। उन्हें भारत के कप्तान कोहली 10वीं बार 0 पर आउट होके पैवेलियन लौट गया। बाबा दशरथ मांझी खेल महोत्सव में अल सिफा टीम भदेजा टीम के 2-1 से हरा के सेमीफाइनल में पहुंच गए। आओ मगहिया खबर के अंत में एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।